हमरा के देख बुचिया निकले दे ले पर कोपे से को तनी के नोट सरिया देता है ये ने ए बुचियो बुचिया काम आई बन गोल मछरी ले जा दे दे तनी काट के सब खिया द अरे भाई हैं बुढ़िया से पूछा ने तो कहता कि हम ना खाई ओइठा तो ओइठा तो का भाई इतना क के समदिन हो के आइल बन त क के दे देतन तब उनकर ढेर गर्मी का चगल बउए दूसर समदिन तक कुछ ना करलिसन ना हिसाब किताब से देते चलाओ दे सब सारा सब उन्हें को भड़कल भाई बाट के भड़के दे हमर दामाद कमाता तो हम न चलें तो दूसरा कोई चलाई इनकरा के छोड़ दी छक छक हम अपन दामाद कर पगो उड़ा के गोतिया गोतनी पो हम रहन चल देख के कहनी कि बुचिया जे हम रहब आखिर रोजा रहनी चाहिए जा रहनी भान भानाता यार दो चार गो मेरा रोज टोला में कहले भाई क्या है जेकर से कहता हमर से बोलेला ना दी सुन ना ढेर दिमाग लगावत है ना तो कह दे के माल लगा रहो इहे अब बचल बा बताओ हम अपन जान के कोनी के मान ला दामाद इतना रुपया कमाता है पैसा नहीं बुझात के कहने आवता है ढुक जाता है हमें जा रहम तो तनी घर परिवार निमन से चलम करम अपने तो बैल बड़ी दूसरा के बैल समझ ले बड़ी क्या हम पूरा हिंदुस्तान चला दी एगो बात कही माई तोरा के अगर हम कह दही तोर तू आज कहते सालगा होके के ना अलगा हो जाइनी हम भूजना खाए के न बता जाई भात भर तसली कइले बानी तब इनके ढीण नहीं के भरत जे राशन चलावता हूं जनता आ हो समधीन कहां बड़ हो जाई दे छोड़ इस तो इज्जत ना कर जाई दे दो तीन हाली सुना तड़ हो देखिए कैसे का हो गई आ कतना रोदना पसर ले बड़ हो आइल बन त बता के सवत बनल बानी तहर हम खा लो मछली बना देनी चटक मटक बना के दे देते तब तारा बना के चाहिए तारा घर आइल बानी तो लेकिन हम क के देता नहीं तक भूख लागी तबे न केहू खाई अब तारा भूख काहे के लागत है ऐसे 8 बजे खात रहे 11 बजे गोल रो भूखे खा ल जत हम लोग मातारी बे के बादे न केहू खाई ना हमरा माई कहला से रो दुख बा त दुख रहो हमर माई जे रही अच्छा ई बात इहे मीटिंग क के का बोलावले माई के मीटिंग कोई समझी ए समधीन सुनो हो समधीन तारा सम का बतियाल चाहता नहीं तू जवन चाहता उ की बड़का पत बेटा पतो के फेरा में रुपया को लुड़ा दी तो हमर दामाद जम्मू कश्मीर में नौकरी क के आ कहां से लेके देतवन जे कमाता उहे जानता बहनी जन लू अच्छा हमारा घर के बात अगवे के हई समझे वाला आई दादा हमर मातारी हमर मालकिन हम अपन अपने दामाद के हम सास हई कैसे तू कहता हो सालो भर अपन मरद के हम भेजले रहतानी तो पहले दामाद कैसे बन गेलन तहार पहले त हमारे न बेका ह चल तार लगा मातारी त उजार दी आदमी की बाप रे बाप कहे के बा कतना घर बसावे खातिर आइल बा ई आदमी के हम देखत हई गांव घर देखता आ कहत ये कि अभी घर चले बने के बात ना त गांव घर के बात सुनतानी ना रौरा तो सुने ना तानी नुमाई कि कहां से इनकर बुद्धि आया होता ओ बहनी देखा हम लड़ाई झगड़ा नहीं की चाहत जब तारा हमरा लड़की में दिक्कत लागता हमरा इला से तारा दिक्कत बा हमर दामाद आज ले कब नहीं कर कहले कुल बा आ जब तारा दुख बा त ए बहनी तू अपन बड़की बेटा पतो लेके अलग रह अपन कमा खा अब बताओ जौन जौन कहम तौन हम करम हमरा बेके बानू हमरा बेके जौन कहि जौन करम बोला मन से फोन लगा रे पांच के लगा फोन हां जी माने केहू आवेला ही तई न तई में 1-2 दिन खातिर आए का महीना में ना रहेला एगो तोरा के बात पता जहां तोरा अपमान होता ना हम एकवा में ना रहो हां त सिखावल कर मखबू एक दिन जनलू टोला के नहीं खिनु सिखावा करे जाते टोला के नहीं खिनु करे जाते हम अपन मर के कैसे अजी को देली रे बुचिया कि हमार बेटा हमरा दामाद के नौकरी लागत रही इनकर रुपया में आगे लाग रहे अपन 5 कट्ठा खेत रे हम ध के पैसा रुपया दे के नौकरी लगवा बाप रे बाप हे जो दना नहीं खे पैसा के अब त दिल के तसल्ली मिलिए गइल होई त हम त हमाई के गोली से काम आदमी है गोली के से रोतई काम नहीं है मैं चुप रह तोरा आंसू गिर जाई ना त देखा कोना कोना के कपार फाड़ के मांग फाड़ के खून चुआ दे आज ले हम काहे के बोलावला हो बनावले बजे मुर्गा बच्चा त बनावा लो खा लो हमरा से का मतलब बात हो ओ त नत ना खाई जाई नत खाई ले रे छिपाम खाई ले तेज ले ना खाई ले तू छोड़ नत खा कटा बास डलले बाड़ी तारा नौटंकी कैला त आइल ना छोड़ दे हम आके जरा मैं जल्दी चलाई का में जा करत नु इचको निक नहीं कि कते एको पैसा भरना जन्नी इज्जत सब कोई ढोएला हम नहीं खिबल त ई मत जानी कि हम पागल बाई हमरा बुझात नहीं खे ना तू बहुत चढ़ाक बाड़ू हमरा दम जाके नौकरी लगा एक बार तू बुरबक रहू रुपया देवे के रहे त अच्छा रुपया के दोगिना तेगिना ले बानी जन्नी कहिए दे लइका ना कहेला कि जब कोनो बात होकेला त 50,000 के काम बा 60,000 के काम बा लइका के तू मेहर हो के तारा सब बतिया कहेलन देखी तनी मुंह संभाल के हाँ, बोल तू काहे कैसे कहलू? अपने लइका के हाँ। मेहर हई तो तू कैसे कहत कि तार लइका कहलन जे मांगे गोरा त हे काना तू देले रहू
अच्छा कमे बोली तनी जन्नी चिचियाई मत हमरो इज्जत बा ठीक नु कतना इज्जत बना के घूमत और बीच के हमरो तबे हम फरियाद देते जा देखत फरियाद। कितना तू घर बसावे आई बहु जा फरियाव न अब बताओ समधिनिया खेलवाड़िया के हो हम आइल में तकर विपत समय भग अब त औरी रो हम आ शिकार हम मछरिया बनाई में खाए में बेटी के खियाई आ चलती चलाई देखत न के का हमर उखाड़ लेत हुई। अच्छा ई बताई कि छोटकी के माई आइल भैया तो बुझाते के जन के सास उहे बनल बिया का हां खाए के दे दी कार के दी तो हम नहीं खाइम जा 12 बज गए अभी ले खाना निकल रोजान तरी के बेमरिया के देह बरुए अब अभी ले भूखे हम टाटा तनी मम्मी से कह दी कि हमनी के अलगा क के रखस ठीक न हम भले नमक के भात खाई उ मंजूर बवे लेकिन हम ना रह मेहगती हई नटंकी करी घर में बैठ के तो अरे हमारा ई नहीं बुझात कि हमारा घर के मालकिन ए बुजी का खाना तो भूख लागल बा। हम कहाँ से खाना दी जी आइल नहीं खी एगो नहीं कि हमर सास और माई उहे दिहन तब न खाइलो का घर में लीला ड्रामा लगा के रखले रहता जा उनकर ले जा तो कहत नहीं कि खाना दो भौजी तो कहते कि तू जा अपना बड़की भौजी भी आ तू कहतो कि उनकरा भी जा बुझाता कि भूखे मुंह अरे जा माई घर। कहाँ त बिया? ई नहीं खे पता कि उनकर माई आइल बड़ी त माई अच्छा, दिहन तब न बनी एक कोई मिनट चुप खाई रह उनकर माई हमारा घर के कोनो मालकिन ना है मालकिने तो बनल बड़ी का तो दामाद हमार कमात हवे मार का दुनी कतना कमात और हवे दामाद तो हुड़िया का माता आओ नहीं हम उनकर आइला हातना दिन हो गेल जात काहे नहीं खी हमरा से पूछत है जात ऐसे नहीं कि नु कि घरवा में पूछ आदमी बन की भेजल लिखन चाहत। अरे एक बार बोला तू तो भाई तू करत रहेला जा खाए के बुझाता कि टाइम से घर में नहीं खे मिला 12 बज गइल अब अभी ले केहू खाना नहीं खे खइले अब मम्मी जी कहले कहां बने आवत नहीं नु तो कह देतनी हम ऐसे ना चली घर में पता भाई बा दुआरा पे गोबर पाथत रहली है पता ना कौन समझिया ना नाता है कि चलता दिमाग एकदम खराब हमार भई रहता। अच्छा ई बताई बमने जी अगर मम्मी जी हमनी के बांट के देती तो बुझाई कि हमनी के सास है चाहे ई दीद पटीदार ही हो तो चली ओकर माई इनके कचे है कि सब के बांट के खाना अरे दिए का जाने परस तो परस के दी नहीं तो के लोग काट खाई राम में बा हो हम का जाना अच्छा हमारा घर के धन है उ बचावे में लागल बड़ी सब तो रहो तो बोलबे ना करिन त ना अरे हम वो ना- कमाइती नु तो हई दिन देखे के ना पड़ी हम ना बोली ना नु कि लगियन मुंह फुला के बैठे कोना में आ कि ना बोल तो दे हमार सास भूखे के। राखी मेहर के ना तो एबर हमको माई माई तो हमर बता कि नालंदा चल तो गई जा खाना में बा तो कुछ घर खाई हम लिए कहाँ से दी बना के उधइले बारी उ दिहन तब ना खाइलो कहा तरी कि जे हम दे हम त खाइलो बबुओ आ गई आई बुढ़िया त का करी बहरिया ना जाई हम अरे घरे खाना में वाना रही। ना खाइम हमें पढ़ के आके वैसे बाई खाली पेटे का कहीं हमरे दिमाग टेंशन में बात है बबुआ बताओ ते ही उनका दामाद नौकरी करे लागल त पहले उनका दामादे उतर रहे कि पहले हमें बेटे रहे तब ओकरा के एकदम सिखा पढ़ा के एकदम ओकर दिमाग भर देले बैसन मता अच्छा तो उ घर के मालिक हमारा आ बताओ मछली बनौले भैया बोलाते कि आई जी खा ली जाते तो कहते कि ले रे ना खइहन तो हम खा ली ही माने हम घरवा लगे के बद लगे आ बदवा लगे के घर लगे आई ये खिसा बिल हमारे घर के मालकिनी बनल भाई अरे मैना दे 10 गो रुपया जाके देखी। दुकान पर किन के आई मम्मी जी रउआ ना टाइट होकर नु तो ना होई ठीक बा आ रउआ बांट के देती नु तो चलित आ चाहे उ पटीदार है देती तो चलित लेकिन हुआ के समझियाना में आ ताने चलावत रही नु तो ई ना बर्दाश्त हुई हमनी के अलगे कर दी ठीक बा एगो बात सुन ले अरे वो ही आ, खातिर सुन एगो बात हमार कब समझा दे राहुल के बोला के राहुला के हाँ। उनकर मौगियो के कि ठीक बा आइल बड़ी हित न त लेखा रह नु के मालिकाओं में जले के बैठी है लेक्चर ढीला सन हम जाता बिना खइले असर आह आइए दादा पकाए को कहते घरे। कि राशन के कैसे चलावता ओकरे में पता चलता हमार दामाद कमाई है सब कोई बैठ के घर तो में ये अपना घरवा काहे नहीं चला रखले रही उहे पेट रखले भाई में उहे पैदा कइले भाई ऐसा ओकर मतारी बिया नु के एकदम घर हमके फोड़ के बर्बाद कर दी बर्बाद ना दी ओकरा ले पूछ ले कि मातारी के भेजबे कि रखबे अगर रखी हाँ, सुन हाँ, अगर रखी तो हमनी के अलगा कर दी तो वो ही पता लागल है भाई सनु तो अलगे होके के तो वो कनी के तो कौन का दिक्कत हमनी के बा कह दी हमनी बोले अपन हमारा चाइल बा के हम अलगा हो जेनु त राज भोग हम खाई ओ कनी के खेती करता सन घामा में मरी हस ना मर जाई राज नहीं के भोगे के जानता रे एगो हिस्सा अपन निकलवाओ हमनी के एगो हिस्सा दू हिस्सा तीन रख हिस्सा लगे तीन हिस्सा हाँ। का है अभी लड़किया के शादी भइल बा का लड़किया के हिस्सा ना निकली ओकर बियाह करे घड़ी के करी तब देखो तनी दो दिन रह तड़ी ओकरा तो कहे कि हम अलगे बानी हम ना देम तो हमनी ए के बबुआ कहत है कि 70,000 के 50,000 रुपया हम अपन 5 का खेत बन के ध के देले भाई ओले तो कि ना तीन के कारा के देले बड़ू हमारा के देले बड़ू ना नौकरिया लागे खातिर तो हमार दामाद हन उनका पैसा ले कोई के अच्छा घर के पर ना जानता चलाई के जानता अच्छा ना के जानता कि तू देले बड़ू की कमैले रहन ऊ देले बड़न ड्रामा कोई बड़ू ठीक बा मान के चला इनकर दे नहीं में भाई सुना इनकर में जाली ए जाली
बिना मोबाइल के आ 5 दिन में माई हमार मोबाइल किन देलस। अरे माई मोबाइल किन दिया। नौटंकी कुल हम जानत हई इतना औकात में नहीं खिन के धिया के मैं 10-20 हजार के मोबाइल किन के दे दिया कुल उ देला कमा के वही पैसा ले किने लिया कहली के माई देले बिया। ऐसन ड्रामा केहू घरे भइल नहीं छे अना कब होई। अरे हमार टेंशन इतना भइल सुनी टेंशन बाद में ले हम चल के खाना दी रहुआ ठीक ना हमरा दवाई खाए के बना तो बैठ के जानी के एथी करत रही हम चल मछली भात बना के आगे ले ले भैया वो लोग खाए बोलावतई। आज राहुला के बुला के फैसला कर आ नहीं तो काल से बंटवारा में लग। हमारा बस के बात नहीं छे। बताओ तो कत्ता हमर दिमाग टेंशन में पड़ल बगे आई मेहरानुआ के ये कहला समधिन आई समधिन है के लंगटिन है आके हमार घर एकदम बिखिरावतई बुझाता तहस नहस घर के क के ध दियन सब कोई के तारले बाई आके 1 महीना में जुका बुझाता 1 बरिस से बीतल बा हमार आय हमरा के देख बुझे निकले दे ऊपर कोपे से को तनी के न सर अब देता है ये ने देख बोला देनी ना छुट्टी ना मिलत रहे तब वो आ गुलन नु आय बोलन त अपना माई के बिरी गोल पर के हमरा भी आवत बन। चुप रहो माई देखो तनी के रुक जो अब ना रुक हमरे नहीं खे हम जाता नहीं अपना आराम से कहां जाइबे फिर जाइबे हो जा हतनी बनाइबे खइबे रोज बीमारे पर रहबे खटिया पर सुतले ए जे बैठ त देखतइस नु सब हमर ये घर बता कि तोर सास हमरा के दोनों बेरे जब फजियत करो मुंह सुने खातिर रही हैं चुपचाप रह हमें जे कौन ऐसा अपराध कर देनी माने नीमन से घर दुआर चलावा तनी करत तनी चनाक बनी तब नु उनकरा बुद्धि नहीं के लुटावत तो ठीक बाड़ी। अरे के रउआ के ठीक करतै ना और माई जात त बिया ना हम चल जतनी कहां जतनी धरी लाई कहां जिम रउआ ए पाऊं और माई के तकी बोली हमरा नु समझ ली कि पीछियो ले बेसी बिख खिलता हमरा देह में जान जी इतना उटेण हमरा से बतियाते हमरा कतने बात बताई बुचिया ले पूछी कहिया के बात है परसों दिन के बात है मछली बना रहे हम का काम कहनी कि मछली बनानी हम ही अपना हाथ है उनका काल तक टेड़ुआ के कहत है माई कि हमरा से ना बनी बताई हाथ ना मरी जीरा पूछ देती है भौजैया बड़ा की ओ मोटा की ना जी हम ही अपना से पीसा नहीं बनाओ नहीं कनी बुचिया के ले उसका हार के सबू के दे दी कहता है कि चलती चलावे आइल बड़ू हमर घर बिगड़ आइल उनकर हाथ ना बोले के कैसे मजा होला हम कतना कह के जे तक ले चुप रह ना माई जाई दी देखिए एगो बात कहते नहीं रउआ को हम नहीं रोटी बोलत आएगा ना में त ठीक आ लागत रउरे बात पे नु हम आइल हनी राउर महाराज हमें एहसान कबो जिंदगी में भुला सकी ना हां जब तक ले देह में जान रही तब तक ले रउआ राउर हम कोई नहीं के नाम जपत रहम जनी ना रउआ कतौ नहीं के जाए के है मोटर कुल धरी तो सुन ली एगो बाउरी बात हम देखत तनी कि के त्रिय चरित्र घर में पढ़ता सबसे खलर और महतारी भइल बिया आ सबसे बाड़ी आ सबसे खलर और भौजाई आ भौजाई के सिखाला में घर बिगाड़त है तो दोनों लोग के साइड करी जल्दी अपन रुपए बचावे के बाद एगो बात कहतनी रउआ बतिया ठीके कहतनी जब देखतनी पहिले, जवन कि नहीं हमर बतिया तवने अरे कहत उहे बतिया कहतनी देवता कि आदमी कमाते कमाते थक जिहन 1 रुपया से 2 रुपया ना होई जब असही अथी रही तो हमू कहतनी कि सुना सन अगर हमें सास के बात काट लागत है तोहनी के तो तोहनी के अपन पर रास्ता देखसन और तने बात कहनी कि हमार दामाद पर्वत पहाड़ में जम्मू कश्मीर में रह के आ रुपया भेजतन तू जाने के माने थी बा कहत है हमरा के झट देखी तहार के ह तहार दाब काहे हमरा खातिर दा काहे महाराज कुछ हो जी तो रहुआ ना रू हम ऐसन बात पर थोड़े अपन बेटी देले बनी अपन संपत्ति लुटौले बनी सुनी चुपचाप रही हम अब जाए मेजुक सनू ते कोनो फैसले क के जेमा फैसला का माई बेटी रुआ सब रहम जा हम पैसा विदा करम आ गैस भरा देतनी एही बेर रुआ से कह देतनी और कुछ बात नहीं खे आरु की हम अभी जे हम फैसला कह देतनी नौटंकी लगा के रखले बन जा तो ठीक है बनी रे जवन कहिया तमने करेलो इनकारा में नहीं खे तन को एथी हाँ तो जाए दे कह दिन खिसिया के बोल दिन तो भले अलगा हो जाए जी तब ठीक रहे हम रह में जे सब करम खियाम सब देम लेम सब चलाइम ए कर माई उन्हीं के ना एथी रहे एके में रही सन्नू तो उन्हीं के लागत रहे ना कि अब कुल चटक पटक खाइल उतर जाई देखिए ना से ओकरा कहे सोचत रहे कि हमार मय धन ह आ दोसर कैसे आके मालिक बनल बा हाँ हाँ ये गलत रहे जल्दी से अब अच्छा पता तो अब चली नस ढीला हो जाए अब पता चली चाहे जे मैं हम तू रहे गई चली तो कुछ बना के खाए के हाँ, गैस तब- भरा के हाँ कहते तनी से मामा। चटक चीज बने लगू ढेर में ना बने गैस वैसे भरा जाए अपन बना के खाए के चल अब दे हई जाए लगता तू पागल लेखा धर धर दामाद होखे त ऐसा